सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माले कहले रहिले जाए बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माले कहले रहिले जाए बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माल। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, नीम चौक चौसीमा वैशाली। भाई से करा भइला बाबा के कहम जाके हैप्पी न्यू ईयर लागत कि पिए पड़ी पे जाके बियर के कहम जाके हैप्पी न्यू ईयर लागत कि पिए पड़ी पे जाके बियर बाती करे खातिर बानी बेहाल यारवा रे हमसे बोलत नइखे माल कहले रहिले चाहे बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माल कहले रहिले जाए बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माल। डीजे कंचन राज, डीजे कंचन राज, नीम चौक चौसीमा वैशाली। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नया साल में मुलिया के मनाई हम कैसे माहिर मुकेश कुछ उपाय देता जैसे नया साल में मुलिया के मनाई हम कैसे माहिर मुकेश कुछ उपाय देता जैसे राहु राजधानी तमिले जाई काल यारवा रे हमसे बोलत नइखे माल कहले रहिले जाए बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माल कहले रहिले जाए बने पाले भाई से करा भइला बाबा सोचिले कैसे मनी नया साल यारवा रे हमसे बोलत नइखे माल। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो।